लोगे माता जी ओकर कार्यक्रम कर, भोज भात कर। से नहीं ते ऐ बाबा डिहवार के साखी राखै छे, हो बाबा डिहवार तू ऐ गरीब पर ध्यान राखी हो मालिक। जाल दिसया दियो, जाल दिसया दियो, जल्दी सयाबा, जल्दी सयाबा, जल दिसया दियो, जल दिसया दियो, जल्दी सयाबा, देरी न लगाबा। तेरी नैना दैहा है दुलारिया, आपना लेना डालिया। जल्दी सयाबा, जल्दी सयाबा, जल्दी सयाबा, जल्दी सयाबा, जल्दी से आया है दुल्हनिया, या पानो ए दुआरिया। बड़ा देरी लागलई, बड़ा देरी लागलई, बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागला, बड़ा देरी आई जइय दुलहिना, रंगत ये माँ कते नींद सुताबा, कते नींद सुताबा, कते नींद सुताबा, कते नींद सुताबा, कते नींद सुताबा दुल्हनिया, रामा है बाबा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी सयाबा, देरी न लगाबा। तेरी नैना बाबुए दुल्हनिया, रंगत जल्दी सयाबा, देरी न लगाबा, कते नींद सुताबा, कते नींद सुताबा, कते नींद सुताबा ए दुलही, या पानो ए बाना। माँ जी। हाँ दुल्हन। कौन गलती पापी में भेलई माँ जी? हाँ। 12 बरस बीतलई, कहियो एहन आवाज नहीं लगलियै। दुल्हन। हाँ माँ जी। आय हमरा ये पोपीपुर नंदग्राम में जरूरी पड़ गए बेटी, तै तोरा ये सिंह दरबार में बजलिए ये। कौन जरूरी माँ जी? हे हे दुल्हन, आय अपना दरवाजा पर आई पोपीपुर नंदग्राम के मरर जी लइए, कल के गे माता जी तोरा पुतोह के आय 12 बरस पोपीपुर में बीत गेलो, लेकिन तोरा पुतोह के नहीं देखलियो माँ, से न तो तू अपना पुतोह के बजा के हमरा देखा दे माता जी। हे हे दुल्हन, से न तो तू जल्दी से ना जा, मरर बाबा के प्रणाम कैली हो, मरर बाबा जे कहता से हमरो कही हो दुल्हन। माँ जियो। हाँ दुल्हन। कहियो कोई बरर व्यंजन से बात नहीं के लिए माँ जी। हे हे दुल्हन। कोई भी व्यक्ति से उ लड़की बात नहीं करैये जे मूर्ख बैसल ये। तू तो पढ़ल लिखल जो बेटी, हे हे सिस्टम से बात क्या ली हो, मरर बाबा के प्रणाम क्या ली हो, बुझल हो ने? ठीक छे माँ जी। ठीक छे, जल्दी से ना जा। और एक बात सुन ले। हाँ माँ जी। तू ख्याल रखियो कि हम पुतहु के कर छिए। हे के जाहिनी चा लई छई दुलारिया, बेटिया के पुतहुआ के चलैया। चल सर। बेटिया के पुतहुआ दुलारिया, सरवर। ओहि न जाई है सिंघाय दारा दरबार। ए एगे नया ओतऽ की करै छी गे? की करै रही गे? बैठल छियै। एगे खा लै छी आ कतौ जाके बैठ रहै छी। की करबै तब? एगे एकरा समझो। हाँ। दुल्हन के लेने जो मरर बाबा से भेंट करा दी है। मरर बाबा से? हाँ। एगे छोटकी ले चल भौजी के। एगे ननकी जो जल्दी से ना भाभी के लेके। किया को भाभी के लेके भाग जेतै? एगे तू ई कब जानै छही कि कोई नया ना तोर दुल्हन रहैया तो ओकरा साथ में कोई एक आदमी रहैया। एकर मतलब तू नया दुल्हन एली, तोरा साथ में कोई गेल रहो? एगे तोरा कहै छौ दुल्हन के संग में जा ले ने। अच्छा ठीके छौ, जाइ छियौ। जो जल्दी जो। चालिए सब हो। ए हो चांदी हो, ए हो बेलिया। ए ये बा बाबू सा ए हो चाली जा। ए हो चाचिया पानो जो ओ दुआ, ओ दुआ। मोहिए ए ये चुमिए ये योगे लिए ये यो श्रोतायो समाज बाबा एहो जुमलो ये आपानो ये बाबा ये करबा ये बाबू साहब। आइए आप हैं संजय कुमार साहसी जी जो सबसी के रहने वाले हैं। आप हैं संजय बाबू जो कि सबसी के रहने वाले हैं। आइए उन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सेवाते के मां सरस्वती। ए नहीं दुआर पर यो मरर बाबा के देखिए प्रणाम मरर बाबा। खुश रहो। कहे छौ प्रणाम तऽ तू एना के सटि के कहै छौ खुश रहो। ए, तोरा लखाय छौ हम सटल छी के लग में छियै? आँय? लागबो भैंसुर लोग सटल जाइ छौ। मरर बाबा हाँ कौन गलती है भागिन से पोपी नगरी में भागल कि आय पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन सब भीड़ लगा के बैसल छी दरवाजा पर मरर बाबा। यहाँ नहि जानै छी कि कोन गलती भेलैया। कि हमरा से गलती भए गेलै कि हमरा सासू माँ से गलती भए गेलै कि पोपी नगरी के माँ बहन बाबू भैया सब भीड़ लगा के आय हमरा दरवाजा पर बैसल छियै। देखियौ कि तोहर घर से दूध पे पी लेलक। देखियौ गलती तऽ कोनो नहि भेलै, नहि तऽ बहुत बड़का गलती भेलै। कौन गलती मरर बाबा? अच्छा हे यौ दुल्हिन, अच्छा ई कहू यहाँ के सामी कतऽ गेलियै? मरर बाबा हाँ सामी 12 बरस बन केनली के गेलै ये। बनकल्ली के गेलियै? हाँ मरर बाबा। कोनो समादो यार भेजैया की? नहीं मरर बाबा अभी तक समाद नहीं एलै ये। एने कि 12 बरस बीत गेलै अभी तक कोनो समाद नहि भेजैया। नहीं मरर बाबा। नहि दीपेश भैया हे दुल्हिन, हाँ यहाँ के स्वामी के 12 बरस कल्ली वन में बीत गए। ई धर्मराज बाबा जय दिन की यहाँ के स्वामी के बिगड़ गेल रही, ई कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण का दलकै और वही गत पर 12 बरस के वनवास लिख दलकै। यहाँ के स्वामी के आज केलनी वन में 12 बरस बीत गए, आज तक यहाँ के कोनो खबर नहीं अलै। लागे है यहाँ के स्वामी जिंदा नहीं है। नहीं मरर बाबा, स्वामी जिंदा छे मरर बाबा। स्वामी जिंदा है। से की बात छे मरर बाबा, जोर जबरदस्ती क्या रहल छे? अच्छा ये कहू, यहाँ के स्वामी के 12 वर्ष बीत गए कि नहीं बीतले? 12 बरस तो बीत गए मरर बाबा, लेकिन से की बात छे यहाँ सब जोर जबरदस्ती करे छिए। देख लियो, आए पोपीपुर के आय में दीपेश जी हितमान समाज और मरर मंजन यहाँ के द्वार पर आबि गेल छै। कथी ले मरर बाबा? आ यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गए सुधीर बाबू। में। आ दीपेश यहाँ बाबू। के स्वामी के नाम से कुछ के कुछ पुत्र बनाए के ई मरर मंजन सब हित वन समाज सब यहाँ के द्वार पर पहुंचल छै। से कौन बात मरर बाबा हो कि कुश के कुछ पुत्र बना के आ दरवाजा पैल होइए? आ देखियो, आय पोपीपुर के हितमान समाज और मरर मंडल के कहना छै कि ज्योति भक्तराज के 12 बरस बीत गए केलनी वन में। सुधीर जी और दीपेश जी। हाँ मरर बाबा। हे दुल्हीन, आय हितमान समाज के कहना छै कि ज्योति भक्तराज मर गए, आय ओकरा नाम से दाह संस्कार होना चाहिए। दीपेश जी, सुधीर जी। हाँ मरर बाबा। आ देखियो, यहाँ के स्वामी के नाम से कुछ के कुछ उत्तर बना के सब कुछ आयल छै और मरर मंजन सब द्वार पर पहुंचल छै। सरवान। ऊ कथी ले मरर बाबा? से कौन बात छियै कि कुश के कुछ पुत्र बना आय हमरा दरवाजा मरर बाबा, बाबू भैया माँ बहन के लाग गइल होइए? यहाँ के स्वामी मर गए, यहाँ के स्वामी जिंदा नहीं छै। से केना अहाँ जानै छियै मरर बाबा कि हमर स्वामी मरि गेलैये? हे दुल्हीन, ए सुनै छ ने की कहै छै? सब सुनि रहल छियै। तो वएह खातिर तू संग में आयल रहो की? आ, दुल्हीन। सुधीर। दुल्हीन। हाँ मरर बाबा। यहाँ के जे स्वामी केंदली बन के गेले, कोनो संदेश भेजलकै कि नहीं भेजलकै? से तऽ मरर बाबा नहीं भेजलकै ये। ए हे दुल्हीन, ए दुनिया संसार में वह आदमी वह मानव कोनो संदेश भेजैए, कोनो समाद भेजैए जे जीवित रहे छै, जे जिंदा रहैए। यहाँ के स्वामी जै समय में केंदली जा रहे, केंदली जाके सुधीर भैया। बेर में यहाँ के स्वामी के बढ़िया कुष्ठ के बीमारी भए गेल रहे, शरीर से लहू पीच के पमार बहे रहे। बात सही छै मरर बाबा। दुर्बल शरीर लए के केंदली गेलै। हमरा सबके लागै छै, देखै छियै सब माँ बहन सब बाबू भैया सब आबि के बैसल छै, सबके दिल में एके गो बात छै कि बेचारा दुर्बल शरीर लए के केंदली गेलै कि केंदली के जाय के बेर में गंगा में झप दए के डूबि गेलै, कि मरि गेलै, कि हारि गेलै, कि बाघ सियार खा गेलै। यहाँ के स्वामी ई दुनिया संसार में नहीं छै। सुधीर जी, मरर बाबा हो। ताहि लिए यहाँ के हम कहै छी, हाँ। जे आदमी के जरा यहाँ के स्वामी आवे दुनिया संसार में जिंदा नहीं छै, दुल्हन ध्यान देबै। यहाँ के स्वामी के नाम से देखै छियै सब माँ बहन बाबू भैया सब आयल छै, 7 मन के उक बना के ला के लैया। एहे यहाँ के स्वामी के नाम से दाह संस्कार अग्निदान करैत ई जे एतेक सुंदर चमकवा वस्त्र पहनने छ, दीपेश जी। एहि वस्त्र के उतरवा के सफेद वस्त्र पहना देता, दीपेश जी। हाथ के लाही चूड़ी फोड़ के, हाँ मरर बाबा। शीत के सिंदूर धोए के, एहे तोरा हाथ से अग्निदान करैतान है। आगे आइयो आगे बिसारा लत आगे आजू याद के